ये हमार दोस्तवा ये जका करता। हमार बहन दोस्त वादा कर कि तू हमारा साथ कबो गद्दारी ना करब। हाँ दोस्त, हम वादा करता है तारा साथ कबो गद्दारी ना करब। तारा बहन को हम अपन बहन माने। बाबूजी, हमार बहन हमनी के इज्जत माटी में मिला दलस, एकदम वैसा हो गल बिया। इते का कहता रे? तोरा शर्म नहीं खाब? उ तोर बहन हिया, अते ओकरा के बेसवा कहता रे। है छोड़ा, सही बात कहतन त तारा बुरा लागता, हमरा के मारत रह। जब वो कुछ गलत करत रहती है तो ओकरा के डांटन त तू डांटे ना देबा, मुड़ी पर अपने चढ़ा के रखले पड़ा। आवत ये तो पूछ लियो कि कहां गए रहलसिया। हाँ जो हमारा अपना बेटी पर पूरा विश्वास बा, जे गलत कदम नहीं उठा सकत दूसरा के बेटी के तरह। तारा अपना बेटी पर ज्यादा विश्वास बानू तो ला यो का वीडियो देखा ला। आ तारा कैसे न बता तोरा नियनु कि तू एगो बाप हुआ। ला देखो, देख ला लाता बेटी के कारनामा। अब आवत ये तो डांट दिया ना तो जौनो बचल कुचल इज्जत बा तनो माटी में मिला दी। विश्वास कइले रहल। ए बेटी, ये है नाइबू। हाँ पापा जी बोली। ए बेटी, कहाँ गई रहलू है? पापा जी गए रहनी सहेली से मिले, हमरा कुछ काम रहला। अच्छा ठीक बा बेटी, ये जो बैठा, हम तारा खातिर खाए के ले आवतनी। बाबूजी, ई का करता रहो? है जहर मिला तेरा खाना में। तू चुप रह बेटी। हमार जौन गलत कार कैले बिया, उ मरे वाला कार कैले बिया, ओकरा के मुआब हम छोड़ब ना। बाबूजी एक बार सोच लो, कितनो गलती कैले भी है तो का उतार बेटी ही है। कैसन बेटी? जब अपना बाप के इज्जत ना देखलस, अपना भाई के इज्जत ना देखलस, तो वैसन बेटी के जिला के कोनो अधिकार नहीं है। ला बेटी, आई खाना खा लो। केहू ना जाने समैया के खेला। दुखवा के दिनवा आवे,
भैया हई देखो तू अपना भाई के वीडियो देखो, देख लो वीडियो। ई तार भाई हो, हमार जिगरी दोस्त हो, हमरा से वादा कैले रहे कि दोस्त तारा के कबो धोखा ना दे, तारा साथ कबो गद्दारी ना करे आ तारा बहन का हम आपन बहन माने। लेकिन आज ही हमारे बहन के साथ गलत कैले बा। हमार छोट भाई इतना घटिया काम कइले बा, हम कबो सोचले ना रहनी। तारा बहन के हम अपन बहन माने नी और तारा बहन के संगे इतना गलत काम कइले बा, उ माफी लायक नहीं के, ओकरा के हम मुआ दे। दोस्ती के नाम पर उ एकदम कलंक बा और अपना दोस्त के संगे उ विश्वासघात कइले बा, उ माफी लायक नहीं के, ओकरा के जहर दे के मुआ दे। हम तारा से खाली ई कहनी हो कि हमरा दोस्त के चलते आज हमार बहन मर गई। अब तू अपने भाई के समझा लियो, चाहे जौन मन कर तौन करियो। आज हमार छोट भाई जौन गलती कइले बा उ माफी लायक नहीं के। अगर आज हम ओकरा के माफ कर देता नी तो आवे वाला समय में कोनो हमार भाई बहन सुरक्षित ना रहिलो। काहे से कि जौन भाई अपने ही बहन के इज्जत लूट सकता, वो दुनिया में कुछ भी कर सकता। लो बाबू खाना खा लो और खा के आराम करो। में जे करा तबाह भइल जिंदगी, जिए मरे से बेपरवाह भइल जिंदगी।